जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड इवनिंग। तो शाम के समय हो चुके हे अउ हमन रेडी वेडी होके अभी निकलत हन रिया के नानी गांव, है ना। तो वहाँ कुछ स्पेशल कार्यक्रम हे संगवारी हो, ब्लॉग में बने रहू। अउ छोटी लेगत हन हमन घुमाए बर मोर मायके। कैसे छोटी? हाँ। पहली बार जात हे। अरे मायके नहीं जाए ना, सिंगौरी छोड़बो नहीं। और बाबू को सिंगौरी छोड़बो, सिंगौरी। हाँ, तो छोटी ले ना ओकर घर छोड़बो, है ना। हाँ। तो चलो फिर देखो संगवारी हो, रिया खुद से मेकअप करे हे, कैसे दिखत कमेंट में बताहू। अउ हमन भी खुद से ही तैयार हो जथन, कौन तैयार करही हमन ला? मोर मेकअप ला बाबू करिस हे। अउ दादी ल देखो, बाबू तैयार बाबू करिस मोर मेकअप ला। ना बाबू? तो हमन सब कोई जात हन, रिया के पापा भी जात हे, सामने में बैठे हे, और धर्मेंद्र भी जात हे, पापा नहीं जात हे। तो चलो फिर कुछ खरीदना है हमन ला। को इसके घर में छोड़ेंगे। हाँ, तो मार्केट जात हन संगवारी हो अभी, ओकर बाद फिर यही तरफ से निकलबो धमना के लिए। और लेट काफी हो गए, हमन ह बहुत देर से इंतजार करत ओमन ह। तो चलो फिर पहुँच के मिलथन, कुछ खास कार्यक्रम हे, तभी जात हन। खाना बनाही के मम्मी देखत हे। और अभी जात बेचारी खाना बनवाही हे। बना के रखे संगवारी हो, अब दू झन हो गए उमन ह, सास बहू, त जरूरत नहीं है, है ना। तो चलो ठीक है, मार्केट में कुछ कुछ लेथन, फिर निकलथन। अपन बहन के लिए लेवत हे कुछ भी। काबर, कौन से वाला मिठाई लेवो संगवारी हो? पति देव एक्सपर्ट है लेने देने में, मोला जरूरत नहीं पड़े। मिठाई ले लो। मिल्क केक दे दो ना, आधा किलो। तो फाइनली संगवारी हो, मैं अपन मायके पहुंच गई हूँ और पहुंचे तो वैसे आधा घंटा हो गए, चाय नाश्ता वगैरह सब हो गए, लेकिन ना लाइट बार बार बंद होथे, तेखर नाम से वीडियो बनाना ही भूल गए रहूँ, बनाए भी नहीं हूँ। जैसे ही मैंने गांव कदम रखे, लाइटें बंद होना शुरू हो गए, है ना। तो ये देखो, हस्बैंड जी भी आ गए, कैमरा वैमरा लेके। When Roshni comes, lights off. अउ हमन एखर सेती आन संगवारी हो, आज जागृति के गोद भराई हरे, है ना। तो देखो, टीम भी तैयार हो गए हे और हमन तो तैयार होके आए ही हन। और मम्मी पापा मन भी आए हे जागृति के, तो मिलवाता हूँ आप मन ला। देखो, पापा जी बैठे हे और भाई और इधर मम्मी बैठे हे, वो फोटो खींचत हे। हीरो समथिंग के खींचे। ए मम्मी बैठे हे और हमारे यहाँ मम्मी तो जानत हो। और ये मोर माता जी, जैसे माता जी, जय माता दी। और छोटी भी आहे साथ में, आप मन ला तो पता है, आप मन ला बताए रहे हो। तो चलो डेकोरेशन ला दिखात हूँ। कोई नहीं बुलाए संगवारी हो, ऐसे घर के सेरेमनी हरे, मतलब घरे घर के मन ही सेलिब्रेट करत हन, है ना। और पापा भी से आत हे दुकान ले। जय जोहार। तो नाती नतनी आने वाला है, तो खुश हवस कि नहीं हस? तो आज सेलिब्रेशन करना है, धूम धड़ाका, डांस वांस करना है संगवारी हो। तो ब्लॉग में बने रहो, बहुत मजा आने वाला है। तो ये देखो, कुछ इस प्रकार से सजा है, घर में ही सजा है भाई, है ना। संगवारी हो, डेकोरेशन करत हन कुछ कुछ। अपन सुवासिन के नेंग ला करत हन हमन। मैं सुवासिन बाबू। सुवासिन बोलते हैं बहन को। संगवारी हो, ये देखो, जागृति के मायके से कितना सारा खाए पिए का है। तो अभी मैं एक आध महीना रुक के जाहूँ, है ना? जैसे जागृति। ओ, तबे खत्म होही, मैं खाहूँ तब। तो अभी अपन डेकोरेशन करत हन, सब ला निकालत हन, तभी तो खिलाबो अपन भतीजा भतीजी ला। अउ ओती बर सजावट करत हे गुड़िया रानी। देखो, ऐसा खाजा। और ये चकोली। मैच होही ना थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा मैच होही। काजू, बादाम, छुहारा। और ऐसे डायरेक्शन में ऊपर में रखना, दोनों बांध देना। आजकल तो सब रेडीमेड मिलथे, त का बनाए झंझट करबे, इसीलिए। आजकल के मन ना कोहनी हो गए। काल में बनाए मत लगे कि बनाए में जानते नहीं है गा। हाँ। जब बनावे तो भंडारा है क्या भैया? भंडारा नहीं है रे, ये कुछ अलग टाइप की चीज है। एला एक्सप्लेन करे बर मोर पास वर्ड नहीं है। एमा देखथे सब, खाथे एक झन। और सिर्फ प्राइस एक झन के लिए आए हो। बाय वन गेट वन फ्री रहिथे। तो जागृति कैसे दिखत, कमेंट में बताओ। अपन गोद भराई तैयारी। वो बेचारी। अब हमन का बताओ भाई, ये नमकीन है, एला का खाजा पुट्ठी कहिथे, एला चकुली कहिथे, ये काजू बादाम छोहारा है, ऐसा खोआ जलेबी, यहू खाजा है, एक खाजा है, एक उसली है, काजू बादाम, ये छोहारा है का, ये देख किशमिश, पूड़ी, खीर, मिठाई, केला, नारियल। तो ओला सोहारी कहिथे का? हैं? ओला सोहारी कहिथे का? सोहारी कहिथे का कहिथे, मैं नहीं जानंव भैया। सोहारी है। सही में सोहारी वो पूड़ी कहिथे कि रोटी कहिथे? सोहारी वो पूड़ी से कहिथे का? पूड़ी कहिथे ना? का? आय? हाँ, वो मन ऐसे ऐसे करके बनाथे लोधी मन। लोधी वाला मन ऐसे पेल रहे करके। अरे, हमर मन बर, देवांगन मन बर ही सोहारी है। सब तैयारी हो गई, देखो, सब खाजी भी निकल गए और एक डेकोरेशन चलत हे बाबू के, और सब कोई रेडी वेडी भी हो गए ना, जस्ट कार्यक्रम स्टार्ट होने वाला है। तो आप मन एंजॉय करो, कैसे लगत हे बताना कमेंट में। और ये जो पूरा डेकोरेशन है ना गाइस, वो मैंने किया है। चल झूठा। कैसे नहीं आता? बोलना हम तो लोग। अभी हमन स्वागत में खड़े हैं, अभी आने वाला है टिंकू जागृति, है ना, सेलिब्रेशन होने वाला है, तो सब कोई फूल लेके हाथ में खड़े हवन, है ना। चलो, वन। तो संगवारी हो, यहाँ पर हमन जागृति और टिंकू के welcome करत हन, फूल बरसात हन। और घर के बस मन रहेन संगवारी हो, आप मन ला तो पहले ही बताए हूँ मैं ह, काबर कि वहाँ गोद भराई चले नहीं और वैसे खिलाना रहिस हे, तो ओखर मम्मी मन ला भी बुलाए रहिस हे और हमन ला भी बुलाए रहिस हे। अब हमन ला बस कैसे बुलातिस, मम्मी पापा के बिना तो होए नहीं गोद भराई। और मम्मी पापा बस ला कैसे बुलातिस, एक झन बेटी हे तेला छोड़ के नहीं बुला सकतिस, तेखर सेती हम दोनों झन बस फैमिली मन ला बुलाए रहिस हे। बाकी बहुत अच्छा लगे संगवारी हो, आज जागृति के बर्थडे भी हरे, 20 सितंबर हरे, तो आप मन भी बर्थडे विश कर देना जागृति ला, मैं भी बर्थडे विश करत हूँ। हैप्पी बर्थडे जागृति। तो यहाँ पे मम्मी पापा और भाई तीनों झन करत हे पूजा। पहले पूजा ही करथे, आरती। कोई भी कार्यक्रम मतलब शुभ कार्य करथे ना, तो आरती ही पहले करथे, टीका वगैरह करके फिर जो भी भेंट देना रहिथे, जो भी खिलाना पिलाना रहिथे, वो सब ला खिलाथे पिलाथे। तो यहाँ पे मम्मी भी हरिद्वार चल दे रहिस हे जागृति के, तो ओला भी टाइम नहीं मिलिस हे। हड़बड़ हड़बड़ में ये जो कार्यक्रम है ना, ये सोमवार के होइस हे, अभी जो सोमवार निकलिस वही सोमवार के। तो मम्मी ह संडे को ही आइस हे अपन घर, तो कुछ बनाए नहीं सके ज़्यादा कुछ, तो खीर पूड़ी बस अपन घर से बनाए रहिस, बाकी सब ला रेडीमेड खरीद के लाए रहिस हे। लेकिन इतना अच्छा अच्छा आइटम लाए रहिस हे, है ना, बहुत अच्छा अच्छा और बहुत ही अच्छा तैयारी करके आए रहिस हे, अच्छा लगिस हे। और पहली बार मिले हमन ह जागृति के मम्मी पापा से, तो बहुत अच्छा लगिस हे, अच्छा लगिस हे। पूड़ी ल भी साथ में खिलाना है। व्यवहार स्वभाव, है ना। तो यहाँ पर मम्मी मन ह कुछ बात करत हे। और मैं ह ये सोचे हूँ कि बीच बीच में वॉइस है और बीच बीच में थोड़ा खाली खाली है, तो वॉइस ओवर कर देते हैं तो ज़्यादा अच्छा लगही, आप मन इंटरेस्टिंग लगही करके। तो यहाँ पर फिर इतना हंसी मजाक होइस, इतना हंसी मजाक होइस, मजा ही आ गे रहिस हे, एकदम पेट फुल हो गे रहिस हे। यहाँ पर देख सकते हो पतिदेव तो फुल मस्ती के मूड में रहिस हे। और मम्मी तो जानते हो आप मन, मजाकिन हे तेला, मजाक करथे, है ना। तो यहाँ पे बेटी दमांद ला खिलात हे मम्मी मन ह, और बीच में बाबू बैठे रहिस हे, तो ओला भी खाए ल मिलत रहिस हे एक से एक चीज, है ना। खवाओ, खवाओ, बढ़िया, थोड़ा दबाए। ले, हमार सास दमांद के फोटो खींची। नहीं, मैं वीडियो बनाता हूँ। मैं आज तारीख में नहीं बैठे। बवाल करवा दे मेरा तो। नहीं, बवाल नहीं करता हूँ। अचानक बैठे, सही में अचानक बैठे, कभी नहीं बैठे। तो बैठे के मौका ही नहीं दे रहे। अपना भाई लोग साथ में फोटो खींचत खींचत मैं बैठे, मैं देखे नहीं साथ। मैं देखे नहीं साथ में, बैठे, मैं आ गया। एक झन मोर सास हे ना। कौन तरफ के है? है ना, वो तरफ के है, बैठ जाओ, संगवारी। अपन अपन सास के संग में बैठा हूँ। एला देखे देखे असन लगे। वही ला खवा दे बोला। काबर आज के दिन तो तोला बेमेतरा के आइटम खाए के मन हे त बता भाई, वो बात अलग हे। धमधा खाबे कि बेमेतरा खाबे? ओखर बाद फिर बारी आगे हमर मन के, तो हमन तीनों कोई एक साथ ही आरती पूजा करत हन। पापा तो नहीं गे रिहिसे, अउ छोटी ल हमन ले गे रहेन, चल घूम के आबे करके, पहली बार गईस ओहा। तो आइस ओ भी, गईस ओ भी हा, घूम के आइस हमर मन के साथ, तो ओला भी बहुत अच्छा लगिस हे। तो एकदम मस्त चुप बैठे हे बाबू हा आरती पूजा करवात। अउ बाबू ला ना अपन मामी बर बहुत प्यार हे, वो बहुत ही ज़्यादा पसंद करथे जागृति ला, है ना। तो वो हा ना अपन हाथ से कार्ड बना के लेगे रहिस संगवारी हो, लेकिन मैं वो क्लिप ला शूट नहीं कर पाएंव। ओला ना वहीं पे हमन ला अनबॉक्सिंग कराना रहिस हे, ताकि आप मन ला भी दिखा सकतेन, हमन दिखा सकतेन कि का लिख के लेगे रहिस हे। अउ दिन भर इतना तैयारी करे रहिस हे, पेपर के अंदर पेपर, पेपर के अंदर पेपर, पूरा एकदम मस्त डेकोरेट करके ओमा लिखे रहिस हे, "I love you मामी, मेरे भाई बहन आने वाले हैं, उनके लिए है" करके। तो ना हमन देख के शॉक्ड हो गेन कि अतकी बड़ लइका अतका अच्छा सोच रखे हे अइसे करके। अउ कुछ भी क्रिएटिविटी करथे बच्चा मन ह तो बहुत अच्छा ही लगथे। तो जागृति भी बहुत पसंद करथे बाबू ला, अउ बाबू ला तो पसंद ही हे ओकर मामी ह। तो यहाँ पे मैं भी खिलात हूँ, ओकर बाद फिर मम्मी खिलाथे। अउ सबसे पहली बोले हूँ पति देव ला कि तोर बहन हरे तो तहीं पहले खिला अइसे करके, काबर कि भाई के जो वाइफ रहिथे ना, वो ह नंदोई भाई के बहन होथे, भाई बहन होथे, अपोजिट होथे, है ना। तो यहाँ पर मम्मी खिलात हे, अउ खात खात ले अतके झन रहिन तेमा ओखर खात खात ले पेट भर गे रिहिस जागृति के, एकदम उटपुटा गे रिहिस। वैसे भी ना मीठा मीठा खाबे ना थोड़ा सा अजीब भी लगथे, एकदम जल्दी पेट भर जाथे। अउ बहुत अच्छा लगथे संगवारी हो बेबी शावर के कार्यक्रम, कहीं भी देखबे टीवी में, मोबाइल में, अउ कहीं जात हस ककरो यहाँ फंक्शन हे तो बहुत अच्छा लगथे गोद भराई। तो यहाँ पे मम्मी अउ मैं साड़ी गिफ्ट करत हन, अउ यहाँ पे बैठत बैठत मम्मी ह देवत देवत बैठ गे सोफा में। नहीं, नहीं, पकड़ाओ, पकड़ाओ ना, चलो। वो सगे भाई है। अपन पसंद से लाए हो रे, अपन मन के लेके लाए हो, पसंद आही तो नहीं बोला। खाना है, ठीक है? तो आप ना खाबे, पूरा वीडियो कॉल कर करके देखो, मैं खावा था, देख लेना। छोटी भी करत हे, वो भी गे रिहिस हे तो कर देता हूँ करके बोलेन, तो वो भी करत हे यहाँ पे आरती। कितना फास्ट घुमाथे। छोटी के हाथ इतना स्पीड चलत हे, देख सकत हो आप मन ह, है ना। सबके ऊपर फूल उल चढ़ात हे। ओकर बाद फिर वो भी खिलाइस जेन, अउ लास्ट में फिर धर्मेंद्र भी गे रिहिस हे, तो ओला भी बोलेन कर देता हूँ आ हस त करके। तो यहाँ पे वो अपन मन से आरती पूजा उतारत हे, करत हे, अउ फिर वो भी खिलाइस पिलाइस जो भी खिलाना रहिस ओला, अपन अपन मन से, मतलब जो जो चीज़ हमन ला पसंद रहिस ना, वही चीज़ ला हमन खिलान, ऐसे नहीं कि ओला पसंद है तो ओकर मन से खिलान करके। थाली में जो चीज़ हमन ला पसंद रहिस, वही चीज़ हमन उठा उठा के खिलायन। तो ऐसे कुछ सेलिब्रेट करे हन संगवारी हो, छोटे से कार्यक्रम रहिस हे। आप मन ला कैसे लगत हे, कमेंट करके ज़रूर बताना। फिर आगे बारी रिया के, तो बाबू तो बहुत ही ज़्यादा खुश रहिथे। यहाँ पे गिफ्ट देवत हे, किंडर जॉय देथे, और जो कार्ड बना के लेगे रहिस अपन, ओला देथे अपन मामी ला। मामी समझ रही थी मेरे लिए है करके। ओखर बाद फिर यहाँ पर चलत हे फोटो सेशन। तो मम्मी डैड वाले, मॉम डैड वाले आजकल स्टिकर आ गए ना, तो वही सब ला पकड़ पकड़ के फोटो खिंचाथे। और आजकल इतना ज़्यादा सजावट, इतना ज़्यादा डेकोरेशन हो गए संगवारी हो। तो यहाँ पे सब कोई अपन अपन जो रिश्ते हमन बनने वाला है ना, ओला बतात रहेन, है ना। मैं पापा बनने वाला हूँ। मैं बुआ बनने वाली हूँ। दादी। मैं बुआ। मैं नानी बनने वाली हूँ। मैं नानी बनने वाली हूँ। कुछ बनने वाले हैं कुछ दिन बाद। ये बढ़िया है, सही है। मैं पापा बनने वाला हूँ। वेरी डेंजर, फूफा। के नाम में कलंक। अरे भाई, पूरा परिवार दुनिया भर में खोले, फूफा सबसे खतरनाक। चल, चलो। ये मेरे को फुल मस्त आ रही है। मैं दीदी बनने वाली हूँ। मैं पापा बनने वाला हूँ। संगवारी हो, मैं बुआ बनने वाला हूँ, बहुत खुश हूँ, बहुत अच्छा लगा थे। मोला बताए। दीदी बनने वाली हूँ। लेकिन सबसे खुश वाली मौसी दिखा था मैं। मौसी दिखा ठीक है, लेकिन फूफा डेंजर दिखा ना। बुआ क्यूट रहते हैं ना, क्या कहते हैं? बुआ, हाँ, बुआ भतीजा भतीजी के लाडले दिखे थे हम। तो गाइस, आज मामी का बेबी शावर है, तो इसी कारण मैं आज फूल बरसा रही हूँ। अरे वाह, हैप्पी बेबी शावर, है ना? हैप्पी बेबी शावर मामी। तो संगवारी हो, हो गए बेबी शावर के कार्यक्रम। अब खाना पीना स्टार्ट होने वाला है। तो यहाँ पे गुपचुप के स्टॉल लग चुके हैं। भाई मन गुपचुप बेचत नहीं भैया, खुदे खावत हे धर्मेंद्र। कैसे धर्मेंद्र? तो अभी मैं भी खाने वाला हूँ। चलो आओ, हम मन खाबो। ते हम वो खाही ना, तो ये मन ला जल्दी दमांद के खातिरदारी नहीं करत हस माँ? नहीं करन यार, मैं दमांद है, मन बाटी खाऊंगा। चटनी बाटी नहीं खाए भैया। आएगा, पूछा नहीं। बेमेतरा गुपचुप वाले हरे, बरहापुर में आके बेचत हे। खाना खाए बर बैठे हैं, रात के 11 बज गए संगवारी हो। और खाना में बने हैं मटर पनीर, भिंडी, कुम्हड़ा, सिंघाड़ा, पूरी, खीर। पूरी खीर है, जागृति मायके से, यहाँ पे कोई ऑयली चीज बना ही नहीं। वहाँ पे करना नहीं मांगो। गपागप खवइच करत अपन। अच्छा बने जागृति, एकदम मस्त लगे सब्जी। मोर पसंद तो सिंघाड़ा बना है, समझी ना। हाँ, बने तारीफ का ज्यादा मिली, तारीफ का। नहीं तो तारीफ करत नहीं हो, पहले कहा देख जब समझी जाती का। तारीफ करे नहीं जब से। देखो बाबू अपन मामी के साथ खाना खाथे। और मामी पहले बाबू को खिलाएगी, उसके बाद खुद बाबू का जूठा मामी खाएगी, है ना? कैसे बाबू? बाबू स्कूल जाती है। सब खाना खा के लोटपोट हो गए, पेट से ज्यादा हो गए, पेट बांध के लगे लगी हुआ देखा ला तो। कैसे जी? चेहरा देख के बताओ, हैं? तो संगवारी हो, घर आ गेन हमन ह, और अभी रात के 2 बजत हे, तो काफ़ी लेट वही हो गए रहिस हमन ला। फिर घर आए में भी 1 घंटा लग गए, और अभी बैठ के हम थोड़ा मिररिंग करके देखत रहेन वीडियो वगैरह ला, कैसे शूट होए, का होए करके। तो बहुत अच्छा लगिस संगवारी हो, बहुत मजा आइस हे। आप मन कमेंट करके बताहू कि आप मन ला कैसे लगिस हे। वैसे तो बेबी शॉवर में ऐसे काखरो म गे नहीं रहे हो, लेकिन फर्स्ट टाइम अभी मतलब बेबी शॉवर तो वहाँ मनाए नहीं, माना नहीं ओमन भी, लेकिन ऐसने खवाए के नाम से हमन भी गे रहे ना, जागृति के मम्मी पापा, ओकर भाई भी आए रहिस हे, तो छोटे से सेलिब्रेशन रहिस हे। वो बाकी कोई परिवार के मन ला नहीं पूछे रहिस हे, नहीं बुलाए रहिस हे, अपन देवरानी जेठानी मन ला भी, काबर कि नियम तो वहाँ करना नहीं है कुछ, सिर्फ खिलाना बस है इसे करके। तो I hope आप मन ला भी वीडियो पसंद आइस होही, तो बहुत मजा आइस, बहुत इंजॉय करेन। अगर पसंद आए होही तो लाइक कर देहू, कमेंट करके बताहू कैसे लगिस हे। तो मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।